मैं दयाशंकर राय माननीय प्रधानमंत्री जी के संसदीय क्षेत्र से आप सभी लोगों को सादर प्रणाम बा। आप लोगों को भोजपुरी में कविता के माध्यम से आप लोगों को कुछ सुनाना चाहते हैं। गंगा मैया साफ हो गईली, साफ हो गईल हवा। गंगा मैया साफ हो गईली, साफ हो गईल हवा। जकरा के कोरोना भइल बा ओकर होत बा दवा। गंगा मैया साफ हो गईली, साफ हो गईल हवा। जकरा के कोरोना भइल बा ओकर होत बा दवा। बंद हो गईल बा चोरी डकैती, बंद हो गईल बा एक्सीडेंट। बंद हो गईल बा चोरी डकैती, बंद हो गईल बा एक्सीडेंट। बंद हो गईल बा कोर्ट कचहरी, बंद हो गईल बा रेस्टोरेंट। बंद हो गईल बा चोरी डकैती, बंद हो गईल बा एक्सीडेंट। बंद हो गईल बा कोर्ट कचहरी, बंद हो गईल बा रेस्टोरेंट। सब घरही में बैठल बैठल साफ करत बा गर्दा। सब घरही में बैठल बैठल साफ करत बा गर्दा। केहू के अब मिलत नइखे पान मसाला जर्दा। सब घरही में बैठल बैठल साफ करत बा गर्दा। केहू के अब मिलत नइखे पान मसाला जर्दा। सब घरही में बैठल बा केहू न लूटत बा। सब घरही में बैठल बा केहू न लूटत बा। घर से बाहरा गईला पर पुलिस पकड़ के कूटत बा। सब घरही में बैठल बा केहू न लूटत बा। घर से बाहरा गईला पर पुलिस पकड़ के कूटत बा। सब घरही में बैठल बैठल करत बा रियाज। सब घरही में बैठल बैठल करत बा रियाज। सबका के मिलत बा खाए के आलू और प्याज। सब घरही में बैठल बैठल करत बा रियाज। सबके खाए के मिलत बा आलू और प्याज। कोरोना के आ गईला से सब घरही में नाचत बा। कोरोना के आ गईला से सब घरही में नाचत बा। रामायण आ महाभारत के कथा कहानी बाचत बा। कोरोना के आ गईला से सब घरही में नाचत बा। रामायण आ महाभारत के कथा कहानी बाचत बा। जय हिंद, जय भारत।